मैं का कहियो ओकरा बारे में तोहनी के नहीं खुश जानत ना। हम जिगवा बन तो हम जानते ओकर हाल का बउए खटकिनिया आवेले महीनों दिन ना जिगवा रह सकेले, लेकिन जिगवा से 6 महीना पर 2 महीना पर 4 महीना पर हमेशा जाले। केन काम के करेला वो कमाए के तो कमाइबे करेला, लेकिन कमा के पी खा के कुल उड़ा देवेला, ऊपर से मारेला पीटेला। हां आ जाए रे आवेले न तो जान कि बड़ा नी न कि जौने हाथ में आला न तौने उठा के दे देवेला। का भइल हेठार में नहीं के भात होको त आदमी नहीं खनो जी के रहत हैं ना खइहन त खाली चावलवे खइहन रोटी ना खइहन। हम तो सोच लेते न की पार उनकर घर में डेग डाली ना देव खटकिन के आवेले त इधर झगड़ा लड़ाई लगवेले। सुन त लो रखना ही बाद में करते तू सुनत ऐसे कि बहनिया के ना फेर मरले पिटले बाटे ओकरा के जाके तन तब लियोले आवतनी को दिन ले के अपन बहिन के अपना घर में रखम बताई त का करबो ओइसन सब दिन के तो लोग के इहे हाल बउए 2 दिन ठीक से बीतत नहीं के चौथा दिन हमारे पिट हो जात। अब बहनिया हम तो जाके त लिएबे ना करब का करब ओकरा के छोड़ काहे नहीं हम मांगती के हमर सबूत बना के रख देता है दिन रात जब देखा तब भेज जे हेरा रहती है सब बना के रखी मतलब फालतू काहे बोलो तार मतलब तोहरो बहन होई तो तू ऐसे तोरा देखा हमारा बहनी में मिले ना तार बहनी जमीन आसमान कर तब ना मिली बुझला ना मिली काहे ना, लेकिन देख ओइसन घर में बाबू बियाह कर देल नहीं कोई से इतनी तकलीफ। हां तो बाबू बियाह कर देल ना हम नहीं ना कइले हमारे सिरे बिती हनु खाली हमार बहनी त हम अपन लिया के रखब तोरा के तू बहुत फालतू बोलत हो जान जा का फालतू बोलता फालतू नहीं क्यों बोलत तो काहे ने को करे के रख ले हमार हम चको तो मत जाके रही कहीं तू काहे ना अपन भैया त रही गेली हैं देखा हम नहीं के जाके नहीं हरवा हमेशा घिरा रहत बुझलो ना घिरल नहीं खिरा ठीक बात माने त नहीं बाकी ई वर्ड बोले के चाहे ना क्यों भाई अपन देवी ना हड़ी ना बोले के चाही ओ बेला जी के त लाज नहीं के तोहरो लाज नहीं खेलागो त कि गांव घर का कहत हुए कहीं मतलब कि ज्यादा फालतू नहीं क्यों बोलत फालतू बोलते ना फालतू बोलते नती न तो ओकरे के लिए के रखिए जी का बा बोलबू तो मरबो कर हम चुपचाप रहन हम तो जाके लिएबे कर हमार बहनी तुम छोड़ो करे के भौजी तन साथे होके हम के पक्का जरूर बनने के जाना तड़ा भैया हम का करे तो जाना ऐसन घर द्वार खोज के बियाह कइला जाना केहू घर में खाइल पियल मुश्किल और ना तो हमके बहुत मारेला आवेला जब के तब मारत रहेला भैया। शायद बच्चे से हम का करे हम तो गरीब उतना हमारी ना रहे बाबूजी अब पद आना पहले जानकारी तो ऐसे थोड़ी कर ले रखी हमने के चल चलो का करबी शायद भैया उ त अपने किस्मत के उठवाटे ना हम ना जानत रहनी भैया, लेकिन भौजी के बारे में बहुत सोचे तने जायद भौजी तो तब का हम कह रहे ओकरो बोले के तनको अथी ना जनली तो का ना हमेशा ओकर तोरो कैसे तो जैसे हमारा सामने बोले तोरो के तो बोलते ना होई बाकी का करबी कैसे दुखे सुखे बताए भैया तो भौजी अनसाथ रहने जायद का के मन नहीं करत रहे लेकिन ना तो चलो हो कैसे रही बाटे तो ओकर कोनो चिंता नहीं है कि नहीं हमार घर परिवार बाटे कैसे रहे के जा बा कैसे ना रहे के भौजी से बड़ में से बोलने हम भौजी से बने तू जाए तो कुछ अब दुख पड़ले बा तो कुछ बोल घर में रह जाती है ये घर में अगर ना वो करे के हमें खत्म कर देना तो कहत रही कि का कोले रहे ये तो हम ही रहबा ना तो उभे रही रोज के रोज नाटक लगा के रखले बा उसन घर में कि हर महीने हीरा रहती है मुंह उठैले जिगावे जैसे लागत है जिगावा के आदमी फ्री में हर चीज ले आवता ना करता ना ओकरा के खाए के देत रही हन ये आदमी के मेहनत नहीं खेल लागत तो ओकरा के हमने का कबहू तो ओकरा के सब्जी भात चाहिए ना देखो सुबह के गुल लेकिन चल का ना भाभी दुकान में काहे हो कुछ ना जी हम का कुछ कहता नहीं गजब बाकी आइल भी बहन करे के पानी नहीं पियाला तो होने भागत लू पहला बेगा था तो घर में आदमी साल भर में खाली 2 वाले आदमी आला कोई पानी के पूछेला लेकिन हमेशा ये कुल रोज के खेत भांजे भैया तू तो अभी लगले ही नहीं जानो चल ठीक बता आराम कर तो हम जाते हैं तनु दोरा पर देखत हैं भैंसियन के ठीक ना घर में और भी कुल काम पड़ल बा खाली ले आइला पहुंचैला नहीं के काम रहल बुझनी ना तबे ते आई और मछला बुझता जान दे दी हसन जात नहीं हम भैंसिया के अथी करना करे के तनी खाना पानी पियावा खियावा हम जा का भगवान हाथ कर नहीं का कोई के दे ले फालतू काहे तू ढेर बोली रे भाई आई तले तू शुरू हो गईली हैं भैया तू जाना होता ना एक ताइल बिया ओजले दुख बाटे ताइल बिया तब दुआ के जाओ लगली अथी ना करे ना सरम रहतो ये कोनो के मुंह उठैले चल देते एकदम जो है मन तो ढेर फालतू बोले लगली तू तो भैया जा तू चल ठीक बाटे तो खाना वाना खा लिए समझा दिन भैंसन के देखे हे भगवान ना नहीं रे तू सुख पाए ना माय बाबू के मन के लगे बात ससुरे के सुख पाए ना चले लागल मन हुस मत लोरे आवने ले
अपन घर तक में उजारिए देलन नेहू आदमी के घर दुआर उजारे पे लाग गइलन जैसे लागत कि कतना विपद छवले होखे ऐसे काहे बोले दड़ू भौजी का बोलत हैं तहरा के सबके नसीब करावेला हमार भगवान वैसन का किस्मत देले जे जैसन कर्म करेला ना ओइसने फल पावेला बबू रोपम ना त आम ना खाइब कटवे गड़ी बुझनी ना आखिर हमारे में कौन दोस्त बा बतावा कौन दोस्त बा ना दोस्त कुल हमार रह के घर में हम बियाह क के आ गइनी बना दे तनी भौजी बहुते हमरा हाथ के मैगी पसंद करेला हिम्मत कैसे होखेला जी जहां ना कहिना तहां पहुंचे के ई जे भगवान हाथ देले बंद करे खातिर बुझालू ना हां भौजी का हो गए बताओ के का डलले बिया का नइखे डलले में का डलले बैस रे जहर तो नहीं डलले न रे अरे हम ना बोले खातिर जहर तो नहीं डलले में रे ना भौजी के अपन भईवा के चकाई पे लागल बाड़ी ना ऐसे मत बोला काई में डलले बैस रे हम जन परेला मैगी के मसाला सब डालने वाली अगर हमरा मरत का कुछ भइल न तो धक धक डाब दर मर जे बुझानत नहीं खुद अपन तो घर दुआर त बसाई नहीं खिपावत अपन मत के खुदे नहीं खिरख पावत आगे जिगवा तो भईवा कहने की भाता बना लेते रे ना बाबे मैं की खिया के इम्प्रेस कर चाहते रे उनका के मैं की खिया हमर मार के लोभाव चाहते रे सब तो बन भी हमार चल चल तो मांग के बावत चल उठ जे चल तो मांग के बावत नहीं हे भौजी सुना ना का सुनवाल चाहता है बोल हम अपना घरे चल जे नहीं के आली ऐसे रोज रोज के तो इहे धंधा रहल बा एक दिन के रही तब न तोरा के कहती कि चल एक दिन आइल 20 साल भर में महीना बीतत नहीं के धमाके आवत ऐसा बिना महीना लगले जात नहीं खिसे जिले हम भैया ले कह देते नहीं भैया हम जो ना घर में रहनी हुई तेरे ठीक बानी लेकिन भौजी ऐसा कुछ मत बोल तू अपना से ना जेबिस हमरे कुछ करे के पड़े हमरे कुछ करे के पड़े तो हम ही बताओ का चाहता रे हमर से हां हमें घर में चल जाई ना सोचित रह जेबी ना भौजी हमें मरते पर चाहता रे कोना फसल भेज रे हां कोना के फसल ले भाई बता मैं तो नेट तक तो मुआ दे भौजी हम चल जाए कोई जेबी कोई जेबी रे चल जाए कोई जेबी बोल हां बोल रे अरे बाप रे बाप ये क्या हो गया बुची ए बुची बुची ओए मैं क्या खुद नहीं हम ए छुटकी ए बुची उठी ना जी हम का खुद नहीं याद ले रहे था हम तो जान बुझ के कुछ ना करा रे अरे ई का हो रे छटकी बुचियो ए जी देखिए क्या बोलते नहीं कि बोलवाई नहीं कैसे का बोल पाएंगे हां भाई बा तबियत खराब है काय का दे बुची छटकी ए बुची उठ ना ये छटकी का कइले करा के रे हम कुछ ना कइले जी कुछ ना कइले त का हो हमर बहन के रे उठ रे बुची ए बुची जी उठ जी का होले ए जी हम कुछ नहीं की जा रहे तू ही कुल ई बताओ कि तू आईनी हलिया के तब्बे से तोर जलन उतरा होला ना जी ऐसा मत बोले जी हम तो बस ये बुची उठ ना जी तू का कइलू हमर बहन के साथ कुछ ना कइले जी तू बताओ कि जे हम कुछ ना कइले हमर बहन के बताओ तू का कइली बता ए जी बता हमर बहन के साथ का कइली तू हम कुछ ना कइले कुछ नहीं हमर बहन बता के लेके नहीं तब्बे से तोर जलन उतरा होला तोर बता के दबा देने दिए करे हम बता के हमर बहन के ये का कर देले तू बता कि तू सोच पहले तू एक औरत है ना तोरो भाई हो या अगर काल के दिन खाने जगह पर तू रहती तो तोरो साथ में से तो तेरे की जात को तो डाइन वाली बुची उठी ना जी अब बता कुछ नहीं कइले जी तो पूछ तो दूर कैसे रही रे हम कुछ नहीं कइले जवान में ये बताओ कि तोरा जगह पर अगर हम तोरा पर एकर पति ऐसे अत्याचार करे लगे ऐसे हम कहां जाए जी का तू कहीं जो ये करे लेखा तोरो साथ में होई तब तो के समझ में कि औरत जी ऐसे मत करिए तू के बता तू एक औरत बहुत बड़ी गलती हो गई जी हम तू बताओ गांव समाज का कही तू बता दो हम सोची कर हम झूठ लगे बुची जी के डरवाए करती गलत है बोल रहे लेकिन हम ना जाने के अरे तो ऐसे कहियो तो कि तनको एहसास ना भइले कि नहीं हम का करत नहीं बताओ तो आज गांव घर सुनी तो का कही कि एगो भौजाई अपन ननद के जान ले ले कइले जी ए बुची जागे जी उठ रे बुची ए बुची हमके माफ कर दे ए मन उठ ना अब ना उठी हमको माफ कर दीजिए बुची छुए के हाथ तन को नहीं बेचन आज के बाद हमारे को ऐसे मत बोलिए जाए तो बहन हमके माफ करिए हम ना जानिए कि ऐसा मतलब कि तोर भौजाई इतना पापी निकली रे माफ करिए बहन हमारे की चल